मान सम्मान स्वाभिमान के लिए अपने प्राणों का भी कर देते हैं कुर्बानी। लाख दुश्मन बैरी षड्यंत्र कर ले, समस्त संत समाज को सत्य की राह दिखाता है सतनाम। राजा गुरु बालक दास जी की हत्या के साथ-साथ बहुत से सतनामियों की हत्या कर दी गई, जिसकी क्षति की भरपाई आज तक नहीं हो सका। सतनाम धर्म नेतृत्वहीन होते ही जिसका सीधा लाभ सवर्णों को मिला। सतनामियों की मृत्यु उपरांत उनके घर, भूमि व संपत्ति पर लूटपाट कर अपने मनुवाद का विस्तार करने में कोई कोर कसर नहीं छोड़ी गई। चलो, आओ। बचे हुए सतनाम धर्म के अनुयायी मजबूर, लाचार, जान माल की हानि से समाज गरीब हो गया और पुनः सतनामियों के साथ छुआछूत, भेदभाव, अत्याचार बढ़ने लगा। तब बाबा गुरु घासीदास जी की बेटी सहोदरा ने सतनाम धर्म के नेतृत्व करने की ठानी। बाबा गुरु घासीदास जी और माता सफरा की बेटी सहोदरा का जन्म 23 दिसंबर सन 1788 में गिरौदपुरी ग्राम में हुआ। वह एक सरल, सहज व सादगीपूर्ण, अपने पिता गुरु घासीदास जी के बताए हुए मार्ग, सतनाम के मार्ग पर मानव सेवा को अपने जीवन में महत्व दिए तथा उनका विवाह ग्राम कुटेला के किसान परिवार में जन्मे श्री बुद्धू दीवान के साथ हुआ। गुरु सहोदरा माता गांव-गांव में रूढ़िवाद, अंधविश्वास, परंपराओं का खुलकर विद्रोह करती रही। तीजा के उपास रहिथे ये कलयुग के नारी मन, ये कलयुग के नारी मन। तीजा के उपास रहिथे ये कलयुग के नारी मन, ये कलयुग के नारी मन। तीजा के उपास रहिथे ये कलयुग के नारी मन, ये कलयुग के नारी मन। तीजा के उपास रहिथे ये कलयुग के नारी मन, ये कलयुग के नारी मन। घर के पति ल काम म भेजे भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी मन। घर के पति ल काम भेजे भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी। ये भक्ति के बलिहारी मन, भक्ति के बलिहारी मन। भक्ति के बलिहारी। पहिचान। डगर पहिचान भैया। अंजोर हे गुरु ज्ञान के। वाह, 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 वाह। एक गुरु के जो ज्ञान रूपी अंजोर हे ना, हाँ जी। वो रस्ता ला पहिचान के चले बर कहिथे। पहिचान के चलो मोर भैया। हे हमर कलयुग के दाई दीदी भाई बहिनी मन हा, या, या। बड़ा सुघर तीजा के उपास रहिथे। उपास रहिथे गा। लेकिन ये तीजा के उपास हो। पति के कारण रहिथे भाई। वाह, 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 वाह। लेकिन हमर ये दाई दीदी मन कहाँ रहिथे जानथस? कहाँ रहिथे? वो मइके म जाके। मइके में जाके रहिथे भैया। कोनो कोनो दाई मन अगर अपन ससुरार में रुक जथे भाई। वाह, वाह। वो तो बड़ा प्रेम पूर्वक अपन पति ला कहिथे, मैं तीजा के उपास हूँ स्वामीनाथ। वाह, वाह। अरे संझा के समय फरहरी लगही। हाँ जी। जावो ना, काम में चल देतेव। वाह, वाह जी। वो बेचारा ला काम में भेज दिस। काम में भेजत घर के पति ला। वाह जी। नारी के मया के मारे घर के पति हे तो काम में चले गे मोर संत भाई। वाह, वाह। संझा के समय मस्त नाना प्रकार के मेवा मिष्ठान। हाँ। वो नारी के उपास हे कहिके फरहरी बर ले। बेचारा मेहनत करके लावत हे भैया। तभो ले नारी। वाह, वाह जी। अरे वो पति के पूजा अर्चना कर लेतिस ते का होतिस? का होतिस भैया जी? नहीं करे पंडित जी। अउ कइसे भैया? वो जम्मो मेवा मिष्ठान ला आए रहिस ते थाली में जोर लेथे। वाह जी। वो तरिया के पार में चले गे। हाँ जी। कहाँ जानथस? जहाँ पर वो शिव भगवान के मूर्ति माड़े हे। हाँ। अभी तक ये नारी दाई मन ला मन के भरम नइ कटे बड़े भैया। वाह, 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 वाह जी। पार्वती दाई ह तीजा के उपास रहिस हवय। रहिस हे भैया जी। तो शंकर जी के पूजा करे हे कहिके। पूजा करे हे भैया। एला नहीं सोचे कि पार्वती ह अपन पति के पूजा करे हे अपन कहिके। पति के सेवा करे हे गा। अहू मन सब मेवा मिष्ठान ला धर लेथे। वाह जी। अउ वही सागर के पार में जाकर के शंकर भगवान के पूजा करथे। वही शंकर भगवान के पूजा करत हवय। अउ जेन पति ह दिन भर आज मेहनत करके मेवा मिष्ठान लाहे पंडित जी। वाह जी। ओला काला देवे जानथस? काला देथे भैया? अरे पूजा करथे अउ भोग लगाथे। ओ शंकर भगवान के पूजा करके भोग लगावत हे। भोग लगा दिस भैया। ओ घर के पति ला। वाह जी। वो जूठा ला देवय लाहन के अंजोर हे गुरु ज्ञान के हो। संतो रेंगव डगर पहचान, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। संतो रेंगव डगर पहचान, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। भैया रेंगव डगर पहचान, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। संतो रेंगव डगर पहचान, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। अंजोर हे गुरु ज्ञान के संतो, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। ये अंजोर हे गुरु ज्ञान के संतो, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। अंजोर हे गुरु ज्ञान के भैया, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। ये अंजोर हे गुरु ज्ञान के भैया, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। संतो रेंगव डगर पहचान, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। संतो रेंगव डगर पहचान, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। भैया रेंगव डगर पहचान, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। संतो रेंगव डगर पहचान, अंजोर हे गुरु ज्ञान के हो। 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 गुरु सहोदरा माता एक सशक्त, साहसी, सतनाम धर्म की सर्वश्रेष्ठ नेत्री रही, जिन्होंने अपने संदेश में संत समाज को बताया कि पाखंड, आडंबर, अंधविश्वास, परंपराओं का त्याग करके एक नाम, सत्य नाम को अपने जीवन में धारण करे, ताकि यह मानव जीवन सफल हो सके। साथियों, यदि वीडियो अच्छी लगे तो हमारे यूट्यूब चैनल को जरूर सब्सक्राइब करें, ताकि सतनाम धर्म से संबंधित अच्छी से अच्छी वीडियो आप तक शीघ्र पहुंच सके। धन्यवाद। जय सतनाम।